योगी सरकार द्वारा पुलिस भर्ती परीक्षा में लीक मामला में बड़ा कार्रवाई कइल गईल। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के निर्देश पर पुलिस और एसटीएफ प्रदेश के विभिन्न जिलन से छापेमारी कई के 391 आरोपियन के गिरफ्तार कइलस और पुलिस ए लोगन के खिलाफ गंभीर धारा में मुकदमा दर्ज कई के जेल भेज देले बाटे। एकरे साथ ही बड़ी संख्या में संदिग्धन से पूछताछ कइल जा रहल बा। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ द्वारा पुलिस भर्ती परीक्षा में कथित प्रश्न पत्र लीक मामला सामने अइले पर अभ्यर्थियन के हित में फैसला लेते हुए परीक्षा के रद्द कर दियल गईल और साथ ही उनके द्वारा यूपी पुलिस और एसटीएफ के आरोपियन के खिलाफ सख्त कार्रवाई करे खातिर निर्देश भी दियल गईल रहे। सीएम योगी के निर्देश के बाद पुलिस और एसटीएफ एक्टिव हो गई और विभिन्न जिलन में छापेमारी कई के 391 आरोपियन के गिरफ्तार कैलस। पुलिस और एसटीएफ द्वारा ये कार्रवाई के बाद आरोपियन के पास से बड़ी मात्रा में कूट रचित दस्तावेज, अंगुल छाप पेपर, पासबुक, चेकबुक, स्टाम्प, स्याही, पैड, सिलिकॉन पट्टी समेत नकदी बरामद कइल गइल बा। एकरे साथ ही मोबाइल फोन, फर्जी आंसर की, नकल पर्ची, मूल अंक पत्र, ब्लूटूथ, इलेक्ट्रॉनिक डिवाइस, वॉकी टॉकी, इस सारा सामान बरामद भइल। पुलिस कार्रवाई में उत्तर प्रदेश के साथ हरियाणा, बिहार और दिल्ली के आरोपी दबोचल गइल बाने। वहीं पुलिस और एसटीएफ की रडार पर कई और गिरोह शामिल बाटे जे पर निगरानी कइल जा रहल बा। पुलिस का मानल जाओ तो अगला 1 से 2 दिन में और भी गिरफ्तारी हो सकेला। खैर, योगी सरकार के सख्त निर्देश के बाद जौना तरीका से यूपी पुलिस और एसटीएफ एक्टिव बाटे और लगातार कार्रवाई कइल जा रहल बाटे, ऊपर आप सबका का राय बा? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइब।